गुस्सा का लग रही है बे। फिर खुट्टा नहीं गाडूं। ये खुट्टे गाडण का रह गया ना रातू। सांझ नै भैंस पड़ा गई थी। फेर इब के करां? पाछा काटी इस खुट्टे नै। उस छोरे का के करां? इतनी मेहनत करण लाग रहा रे, भाज्या हांडण लाग रहा, फिर भी नौकरी ना मिलण लाग रही छोरे नै, अर वो ते मुंह लटकाए बैठ्या है। उसे की चिंता रही जा मन्नै सारी हाण। दिन रात तो इतनी मेहनत करे, सांझ नै तो किताबां पढ़्या रहे है, सवेरे 4 बजे उठ दिए प्रैक्टिस करण चला जा है। बेरा ना के अड़ रहा इसकी किस्मत में। बेरा ना, भाग ए माड़े ले रहा है यो छोरा तो। दुनिया के बालक नौकरी लागे इसका साथ के। मन्नै तो फल फ्रूट इसके बंधा दिए। तो वो ही तो कहण लाग रही मैं भी, सबके मैं लागत आगे ल्या के देण लाग रही। न्यू ए सोचां थे, जे ये छोरा अपणे पायां पै खड़ा हो जा अर तमने भी सांस आ जा अर क्यां नै ये खुड पड़दे हांडां अर, अर क्यों ये डांगर राखां अर अपणा ऐश तै खावां अर दो रोटी। नू कहा करे स्याणी, कोई चीज तपस्या करके मिले ना, उसका मजा ही न्यारा हो है। दो तीन बार रह लिया ना यो, जिस दिन यो नौकरी लागेगा ना, इसका भी न्यारी खुशी होगी। अर उसनै समझा दे, मुंह नहीं लटकावे, मेहनत पै ध्यान दे बस। मैं तो कहूँ थी, पर मानता तो कोनी। रोटियां कहूँ थी, खा ले बेटा, बोल्या ना माँ, मेरे तो चिंता सी हो रही है। इब वो चिंता करे तो के नौकरी मिलेगी? इन्नै समझा दे किमे तू ए, तेरी मान जा तो, मेरी तो मानता नहीं। 5 लाख बालकां नै टेस्ट दिया था, अर लागे कितने हैं? 100। फिर उनके भाग सैं। मैं के कहणा चाहूँ हूँ, 5 लाख बालकां में का 100 ए कामयाब होए हैं, बाकी सारे उदास हो ज्यां। बात तो ठीक कहो हो थम। मकड़ी अपणा जाल बणावै सै, कै बै पड़ै सै अर कै बै बणावै सै, फिर भी वा कामयाब हो ज्या है। तो यो न्यू मेहनत करेगा ना, तो एक न एक दिन होगा कामयाब। पर इसका दिमाग में बाड़ै कोनी ये बात ए, बावली बूच के। अरे बावली, वो अपणे कान देखे है, अपणे हालात समझे है। जब मैं कामयाब हो गया तो माँ बाबू नै आराम मिलेगा। तो म्हारे चाल ही इतना तो हम इसनै दुखी कर दे कोन्या। ब्याह थ्या कन जबे तो बूढ़े होवांगे, इब कोनी होवां। यो नौकरी लाग जा ना तो न्याल हो जाएगा। हम इतनी दाब भी ना देंदे इस पै। यो नू सोचदा हो कि भाई मैं कामयाब ना हो तो मेरे माँ बाप दाब देवेंगे। हाँ, हाँ, जाम राख्या हमनै तो। या बात तो मन्नै उसती पहला ही कह दी थी, बेटा तू आराम तै मेहनत कर, जिस दिन नौकरी लाग जाएगा, उसे दिन तेरे ती कहवांगे, दो आने म्हारे ती ल्याके दे। और के? चल आजा, उसनै पाछा गाडिए इस खुट्टा नै तो। गाड का है? मैं गाडूं हूँ। गाड फिर तू। और उसनै समझा एक बार, मेरे कोनी कहा मान। कोई बात नहीं। के बात? मैं रात नै मैसेज करे गई अर तू अपणे आप पढ़ के सो गया है? अरे के करूँ, दिन में थके इतना गया था, हाथ में फोन ले ली सो गया। क्यों, इसा के पहाड़ तोड़ा था दिन में? घरां ए तो रहवै है। घरां तो रहूँ हूँ, घर में भी 70 काम हो जाए हैं। तन्नै के बेरा, थम छोरी हो, छोरियां नै हो 70 काम। ओहो, रहण दे। अच्छा, नू बता फिर आज कॉलेज में कोनी गया तू? रोज जे जावां हाँ यार, एक आध दिन छुट्टी मार ल्यां। छुट्टी मारां उसे दिन तेरे ते मिलण का मौका मिले है। मेरे ते मिलण के तो घणे ना मौके टोहवै है तू। मैं तो कोई मौका छोड़ना नहीं चाहता तेरे ते मिलण का। अच्छा, नू बता फिर तेरे घरां कद लेके चालेगा मन्नै? ले चलूंगा, इबे थोड़ा टेम तो दे। घर क्यां तो बातें ना करी है, बात करांगे जब आगे चलेगा। मैं तो मजाक करूँ हूँ, इब्बे जरूरत कोनी बात बूत करण की। बस इब्बे तो मैं नुए सोचूं, पढ़ लिख के किते नौकरी लाग जावां, जब ब्याह करांगे। नौकरी तो लाग जावांगे, ब्याह भी तो करना ही है। करना तो है, फिर के इब्बे जरूरी है? ब्याह पाछे बेरा कितने खर्चे हो जाएं, तन्ने कोनी बेरा। अच्छा, मन्ने कोनी बेरा, तन्ने बेरा है। कोई ना। तेरे खर्चे मैं आप पाड़ दूंगा, ठीक सै? मेरे पाड़ देगा। और तेरे भाई भाभी का ब्याह हो रहा ना, उन तै पूछ के देखिए, बालकां के कितने खर्चे हुए हैं। उन तै के पूछ के देखूं, वो तो राजी राजी रहवें ताऊ। फिर राजी रहवें तो तेरा भाई काम करे है, ज्यादा राजी रहवें हैं। अरे तो मैं कौन सा ठाली बैठूंगा, ब्याह होया पाछे किमे तो करूंगा। अच्छा ठीक है, मन्ने तो आड़े बिठा के रखेगा, किते घुमा के लेके आओगा? कित घूम के आओगी, बता। किते घुमा ल्या, वा भी मैं बताऊंगी कि एक चालू जगह पे चाल, जब तू लेके चलेगा। मैं तो नू भी कहूँ थी, आज टाले कर दे मिलण की, जरूरी था जाणा? एक तो तू आड़े की आड़े की बात कर दियो घुमाण की, एक तू जा रही हो शिमला। शिमला कड़े जाऊं थी, शिमला के सपने देखे हैं आज लग? तो देख ले, सपने देखण में के जावे है? लेके तो जब भी ना जाओ तू। क्यों ना जाऊं? मैं तो सपने भी देख लूंगी जब पूरे करता हो तो। थारे घर क्यां तै इजाजत लेके आ जा, ले चलूंगा 5 दिन। 5 दिन तो घर के कड़े जाण दे थे, दबा दे मेरे घेटी में गूठा। कोई गूठा ना देवे, चिंता ना करे, ब्याह पाछे घुमा के ल्याऊंगा तने। अच्छा ठीक है, घुमा ल्याइए, ब्याह पाछे घूम लेंगे सारे किते का। मिल भी ब्याह पाछे लिए, फोन फान मत करया कर मेरे धोरे। जब फोन नहीं करांगे तो ब्याह लग बात चाले क्यूकर? बावली हो ली के तू? अच्छा, बात होवे तो ए ब्याह होवेगा? और? रहण दे, प्यार करण आले तो दूर रह के भी प्यार कर ले हैं। आजकल वो प्यार ना रहा। हाँ, तो नू कह दे ना, तेरा वो प्यार ना रहा, बकवास कर रहा। ब्लूटूथ की ढाल हो रहा, दूर होंदे कट हो जा है। देख, मेरी माँ का फोन आण लाग रहा है, चल चालांगे, ना तो खामखा ही सत्तर सुनावेगी, आण भी नहीं देगी आगे तै। आजा, छोड़ दूंगा तन्ने। चल। उतर ली के? मैं नू कहूँ थी, मन्ने चूड़ ला देते, घर जाऊँ थी मैं शादी में। महीना पहले तो गई थी घर में, इब के करेगी? महीना पहले गई थी, 6 महीने हो लिए उन बातां ने, थमने तो महीना ही लाग्या करे। फिर घर का काम कौन करेगा? अरे माँ रही घर ने। अच्छा, ये बुढ़ापा में माँ काम करेगी, तेरी बिठा के धोक मारांगे? अच्छा, थम भी अजीब बात करो हो। कितने दिन होए मुझे इस घर में आए हुए? 1-1.5 साल सारा हुआ होगा। और माँ उससे पहले भी तो घर का काम करे करे थी, जे इब कर लेगी तो इब वा बुढ़ी हो जाएगी। पहले की बात और थी, इब जिम्मेवारी बढ़ रही है तेरे पर। ऐसा तो किसी का ब्याह कोन छिड़ रहा जो जिम्मेदारी बढ़ रही है। और मेरे चाचा के छोरे का ब्याह है, मैं तो जाऊंगी, ठीक सै? माँ तै बात कर लो और मन्ने कपड़े लियाओ दुआ के। तो महीने पहले जाके के करेगी, नू तो बता दे। तो महीने पहले कौन कहण लाग रहा है? 4-5 दिन पहले छोड़ आइयो, बहुत सै मेरे तो इतने ही। मैं तो यहाँ आके ना इस तरह कैद होगी, जिकर जेल में कैद नहीं हो जाया करता कैदी, वो हाल हो रहा है मेरे गेल। तो रहण दे, फालतू के डोंडरे ना करया कर, साफ साफ बता दिया कर। अगर मन्ने जाणा है तो जाणा है, अपनी जिद पड़ रही हूँ। तुम एक काम करो, उसके राजवीर की पढ़ाई पर भी ध्यान दे लो, किसी चल रही है, या फिर किसी अच्छे मास्टर से बात कर लो, थारे तो बतेरे जानकार हैं। राजवीर की पढ़ाई पर के ध्यान देणा है? वो तो दांव पढ़ण लाग रहा है, कॉलेज में जावै है, कोचिंग लेण लाग रहा है, और के चाहिए उसने? और रही खेल कूद की बात, शाम सवेरे जाणे लाग रहा है बेचारा। जाण तो लग रहा, उसकी तो किस्मत ही पता नहीं कैसी है, कितनी बार ट्राई कर ली उसने, बेरा नहीं क्यों उसका नंबर ही नहीं पड़ता है। जो भगवान ने लिख रखा है ना, अपने वो ही मिलेगा। जब उसने नौकरी मिलनी होगी ना, अपना आप मिल जाएगी। अरे वा बात तो तुम ठीक कहो हो, लेकिन मैं तो नू ही कहूँ, भगवान जी बस बहुत परीक्षा ले ली उसकी। जितनी पढ़ाई वो करे है ना दिन रात, बेचारा ना तो खाणे पर डूबता ना पीणे पर डूबता, 24 घंटे पढ़ाई पढ़ाई करता रहे है, अंधा हो लगा वो। इतने अंधा कोनी हो, पढ़े जागा। पढ़े जागा, तमें तो के बेरा, तम तो बैठे बैठे बात बनाओ बस, क्योंकि तमने तो कदी पढ़ाई करी ना है, ना तमें पता कि पढ़ाई होया क्यूकर करे। ना, पढ़ी लिखी तू ही आई है, मन्ने 12 कर राखी है। 12वीं करके तमने पहाड़ तोड़ दिए, फिर भी खेती करण लाग रहे हो। खेती करनी मेरी मजबूरी है, तन्ने बेरा है, मेरे पैर में दर्द रह है। पैर में तो दर्द रहेगा ही, दिखा के लाओ किसी डॉक्टर को या किसी मलने वाले को। ब्याह में नाच कूद के जब तो तुड़वा लिया यूं, इब भुगतो इसने। ना, मैं तो डॉक्टर धोरै जांदा ही कोनी। माँ ने भी कितनी बार कह ली मेरे ती, अक भाई दिखा ले पैर ने, इब के करूं? थम तो सारे उल्टे जवाब देओ हो, मन्ने सिर्फ थारे तक कही है या बात, ठीक? अरे एक काम और करियो, माँ की दवाई भी ले आइयो, अपनी तो लाओ या ना लाओ, माँ मेरे तै कहण लाग रही थी। ठीक सै, ले आऊंगा। बाबू। हाँ भाई संदीप। के करण लाग रहा है? कुछ ना, इस पर अड़ंगा पड़्या था कई दिन का। अरे यो घास जामण लग गया, सफाई सी करूँ था इसकी। संभाळो हाथ कोनी ताऊ, गळेगी खड़ी खड़ी। देखिए रम भी गळण लग गया। संदीप, तन्ने ही बेरा है, मेरे पास जो बळद था वो मर गया था, अर कोई सूधा बळद मिलदा नहीं, तो ये खड़ी ही रहोगी। एक काम कर नै, बिकवा दे नै इसने। बिकवा दूंगा ताऊ, बता कै रुपये लेगा? भाई, 18,000 की बणी थी, तू 15,000 दुआ दे। ओ ताऊ, क्यों तेरी शर्म भाज रही है? सारी गळी पड़ी है, ये फट्टे तो पाड़ पाड़ के चूल्हा में बाळ लियो। यो रम और ये पाती पोती है ना, ये कपाड़ी ती दे दियो, कप गिलास ले लियो। आजकल इन्हें कौन बूझे है, ये रेहड़ी सी बन गई, जोड़े हैं मोटरसाइकिल के पाछे ने और जावे हैं। के चौड़ी गाल में का काढ ले, के कोई भीड़ी गाल में का काढ ले, कितने दिन का बे कोनी, चार पांच भरोटी सुथरी ले आवे हैं। अरे तू बता ना, कै रुपये दवाओगा इसके? या इसे 3-4 हजार की जागी। 3-4 हजार की? और? अरे 4,500 के तो रिम आए थे इसके, और टायर ट्यूब रहेगी न्यारी। ये 450 का भी कोनी रह रहा। ढंग सर के रुपये दवा दे संदीप। चल ताऊ, को फंसेगा का बता दूंगा। नू बता, राजवीर कड़े रहण लाग्या, दिखदा ए कोनी। राजवीर तो भाई पढ़ाई के चक्कर में बावळा हो रहा है, किताबां में मूधा ए पड़्या रहे है। ओ ताऊ सही है, ठीक है, पढ़ाई करे है ना, किते नौकरी लाग जाएगा, जिंदगी बन जाएगी। नहीं मेरा बरगा हुआ है बस, किते डांगर बिकवा दिया, किते बग्गी बिकवा दी, के तो खेतां में अड़ंगा पाड़ना धानां का और गेहूं काटने। भाई, इब काल जो टेस्ट दिया था ना उसने, उसमें तो रह गया, घणा ए उदास हो रहा है। फिर भी नू कह है, इब काल क्लियर करूँगा। कोई बात ना ताऊ, समझा दियो, ठीक सै। इब का काम नी बण्या, के बेरा भगवान की दात आगला में बण जा। हर चीज का टेम आया करे, न्यू कोनी ले एक दम काम बण जावे। अरे मन्ने तो खूब समझाया था, फेर भी भुंडा मुंह राखे है। तेरा यार बात सै भाई, थोड़ा समझाइए तू उसने। ले, कुआ मिलेगा जब बता दूंगा तो समझा दूंगा उसने। मिलणा के, घर नै आ जाइए तू। चलो आऊंगा। अर बेरा के है, मेहनत करे ना, अर जब वा मेहनत माटी में फिर जा है, जब आदमी उदास से होया करे, रोटी भी अच्छी कोनी लागे। अरे ठीक है ताऊ, अरे एक 500 रुपये देओ ना, मन्ने मेरी माँ की दवाई लेणी है, कमी पड़ रही है। रुपये तो माड़े कोनी ले रहा, तू सांझ नै आओगा, हाँ। ले जाइए फिर। तो दवाई तो इब्बे लेणी थी। चल मैं कोई ना, अड्डा पर काला की दुकान है ना, उस पर ले जाऊंगा उधारे, सांझ नै उसके दे आऊंगा मैं। एक बात बता संदीप। हाँ। पीसे तन्ने दे दूंगा, सही सही बता, कै रुपये की है? 5000 की। के बात भाई, तेरा कमीशन है के? कमीशन 100 रुपये तेरे पे लूंगा, 100 रुपये अगला पे लूंगा, 200 रुपये कमीशन 5000 में। ना तेरी ना मेरी, 8000 में बिकवा दे। देखांगे, वो तो अगला चीज देख के रेट लगावेगा। रोज ये काम करे तू कबाड़ के, अर तन्ने ये लेणी है, आगे टपाणी तन्ने, मन्ने बेरा है। मेरा घर ना कड़े खड़ी करण की जगह है। 7.5 दुआ दिए बस। चलो देखांगे ताऊ, मुंह मांगे मौत भी कोनी मिल्या करे। रात दते भी नीचे आ गया इब तो भाई। एक बार मजा, हाँ, बस का टेम हो रहा है, दवाई लेणी है ब्याणी ते। ठीक सै। दूसरा का तो धन ए कोनी दिखदा लोगां नै, इस पर लेण लाग जा, आसमान में कूदेगा, न्यारे रुपये बतावेगा, म्हारा कबाड़ लागे है। ओ राजवीर, और ना। हाँ भाई। कल फतेहाबाद गया था, के रहा तेरे फिजिकल का? फिजिकल तो भाई कोनी पाट्या। फिर माड़ा मन क्यों करे है? अगली बार पाट जाएगा। श्री कृष्ण भगवान ने भी गीता में कह राखी है, कर्म करे जा, फल की चिंता ना करे। भाई चिंता तो होए है, गेली आळा का सारा का पाट गया, मैं रह गया। दयानंद वाला छोरा देख्या था महेंद्र, कम तै कम 20 भर्ती देखी होंगी उसने, और 21वीं भर्ती में लागणा था, लाग गया। वो तो किस्मत की बात हो भाई। फिर न्यू माड़ा मन करया था, जे तै बीमार हो गया, फिर के करांगे भाई? न्यू है भाई, जो रेस करया करदे ना, सब तै आगे आया करदा मैं, अर उड़े बेरा ना के होया। अरे पागल, तू तो पढ़े है, कई तो बंदे इसे हैं जो अनपढ़ हैं, जिन्हें नाम कोनी लिखणा आंदा, वे भी लाग जा हैं। देखो भाई, कद किस्मत जागेगी, मेहनत तो करने लाग रहे हैं। वो 2-1 हजार रुपये दे दे नै। के करेगा? मौसमी ल्याऊंगा, फेर हटिये की भर्ती आगे। ठीक सै, ले जी मेरे पर। और न्यू बता, पढ़ाई पढ़ूई तो ठीक चाल रही होगी तेरी? भाई, पढ़ाई तो सही चल रही है, कोचिंग भी लेण लग गया तो। अरे, कोचिंग की तो बात ना है, फीस फैस भर दी थी के ना? फीस भर राखी है इस महीने की तो। ये थोबड़ा ना लटकाया कर, मन्ने अच्छा ना लगदा। तू न्यू बता, तेरा सारे आगे का काम होण लाग रे, अर तन्ने न्यू चिंता करने की जम्मा भी जरूरत कोनी। तेरा भाई खड़्या है, नौकरी लागणी होगी ना, जद लाग जाएगी। बस तू मेहनत ना काची ना छोड़िए। भाई, मेहनत तो मैंने खूब करी, जब भी तो मेरा जी दुखी हो रहा है। अरे, इसे इसे बाळकां का फिजिकल पाट गया, जो कदे स्टेडियम में भी कोनी बड़े। मेरा तो इसा जी करे है, मैं किते फैक्ट्री में लाग जाऊं। मुंह पर मारूंगा, जै इसी बात करी तो। तेरा भाई जीवै है इबे, खेती में काम चलाण लाग रहा हूं मैं, तन्ने क्यां की भड़क सै? काम में चालै है, वा बात तो कोनी भाई। अर फिर सब कहवैं गाम आळे, कितनी एक भर्ती देखेगा, कोनी पाटै तेरे पे। गाम आळे खाण नै दें के तन्ने? चल मान ली तेरी बात, तू फैक्ट्री में लाग जाएगा। के कुहावैगा? नौकर। मालिक बनना है तन्ने। मैं के सपने ले रहा हूँ, तू कड़े पहुँच रहा है। हम सारा परिवार तन्ने अफसर बनाना चाहवां हां, तू दिहाड़ी मजदूरी में अटक्या खड़्या है। ठीक सै भाई, आज तै दुगनी मेहनत शुरू करनी पड़ेगी मन्ने तो, जब ए नंबर पड़ेगा। अरे तू खाण पीण की टेंशन ना ले, जो तन्ने मंगवाणा है मेरे पै कह, मैं ल्या दूंगा, लेकिन दिल ना तोड़्या कर यार, तेरा टूटा है दिल तो दुख हमें भी हो है। भाई, हौसला तो टूटे जा है, जब गेली आळे सारे लाग ज्यां अर मैं रह ज्यां। कोई बात नहीं, तो भगवान ने लिख राखी होगी ना, नौकरी अपना आप मिल जाएगी। ठीक सै भाई। जा, जूस पी ले। आए, न्यार गेर आई थी के भैंसां नै? गेर आई थी। मैं तो वार होगी उनकै। सब नै वार होवै है। कोई तो नौकरी के बहाना लेकर बाहर निकल जा है, कोई खेत का बहाना बाहर लेकर निकल जा है। थम अपना घूमण हांड जो हो। एकली बची कौन? रजनी, वा नौकरानी थारी। ए, घूमण कोन्या गई मैं, तेरी काकी कै गई थी एक बै। तो घर में काम, घर में भी काम होगा माँ। न्यू कोनी अक थम 24 घंटे बाहर बाहर फिरोगे। आड़ै मैं पागल कोनी, अकेली लगी रहूंगी। चाले हो गए बेबे, तू काम खातर ल्या राखी है अक आड़ै शीशे में चढ़वाण खातर है? काम खातर लाए होगे, लेकिन बांदी बना के कोनी लेके आयो, ठीक सै? किमे काम होगा ना बाहर भीतर का तो जाणा पड़ेगा मन्नै तो। सासू सूं मैं तेरी, बहू कोनी तेरे छोरे की। सही है माँ, जो करणा ना, सब अपणा मर्जी का करण लाग रहे हो। एक तो सारा का सारा घर का पीसा उस पर राजबीर पर लुटाण लग रहे। उरै सारे में कच्चा पड़ा है, नू कोनी उरै चार टुकड़ी लगवा दूं। कोई मेहमान भी आवे है ना, तो शर्म आवे हमने। बेबे, हथेली पे सरसम हरी कोन्या होवे। सारे काम हो जांगे, टुकड़ी भी लाग जांगी। अरे छोरे पे क्यां तै रोणा गेर रही है तू? इसका तो बेचारे का पहले ही नंबर कोनी पड़ण लाग रह्या नै। वो लाग्या भी कोनी, ताजा खबर सुनाऊं के? वो काल फेर रह गया फिजिकल में। तेरे बरगी की तो हाय लाग रही सै, तन्नै तो न्यू सोचणा चाहिए कि म्हारा बराबरिया है, पायां पे खड़्या होग्या तो हमनै भी सहारा हो ज्यागा। यो तो सै आधा माणस है। बराबरिया सै वो, जे वो बराबरिया होंदा ना, तो बराबरिया कमांदा अर इस घर में बराबरिया खर्चा देंदा। लेकिन ना, खाओ तो तम सारे के सारे इकट्ठे बैठ के, लेकिन कमावे कौन है? एकला डिम्पल, नौकर लाग रहा है थारा वो। फेर डिम्पल नै पाछे तै ल्याई थी तू, मेरा जाम्या होड़ा कोनी, घर का खर्चा चलावेगा। अर तेरा बाबू नहीं करदा काम खेती का, सारा वो संभाले सै। कित्ते कोनी संभाले माँ, या तो बहस है एक लगाणे की, थम मेरी गेल्या लगाओ। जिस दिन मैं अपणा सवाल ठाणे पै आगी ना, उस दिन तम सारे के सारे खड़े लखाओगे, ठीक? अपणे बर्तन ढोबरे न्यारे धर लूंगी। ठीक सै, धर ले तू तेरे ढोबरे न्यारे धर। आई नै चार दिन ना होए सै, ये सीख आई थी के तेरी माँ पै, अक जांदे ढोबरे न्यारे धर लिए? मैं तो किम्मे ना सीख के आई हूँ, या तो मैं बांदी बन रही हूँ इस घर में, या फिर मेरा लोग बांदी बन रहा है। सारे के सारे नू कोनी खा ले भाई, हम नू दया कर ले भाई, ये भी माणस है, इन पे भी दया खाणी चाहिए। बहू हम भी आए थे किसे के, सासू म्हारे भी थी, सांस भी कोनी काढण दिया करदी, अर बोलदे के साथ बेरा के करया करदी, चप्पल रख्या करदी हाथ में, अर दड़ दे ही मार देंदी। यो ही काम की कसर रहगी, कर दो तम भी पूरा, मारो चप्पल मेरे। थारे बरगी मारेंगी म्हारे, म्हारे कड़ै हाथ उठा था, जब जबान तै कोन्या जीतण देंदी, तो हाथां तै कड़ै जीतण देगी तू। यही तो बात सै माँ, दोनों बच्चां नै बराबर कोनी समझदी, भेदभाव करे है दोनों के दोनों में। मैं तो किते भेदभाव ना करदी, दोनों बराबर है मन्नै तो, पेट पाड़ के जाम राखे सै। अर जब तू जामेगी ना, जब देखूंगी तन्नै, तू कितनाक भेदभाव करेगी अपणी औलाद में। मैं जामूंगी ना, मैं तो एक ए जामूंगी, दूसरी राड़ मुझे पालनी कोनी। आज जब तै कहण लाग रही, कड़ै पळे थी थारे तै, थारी चाल तै एक एक भी ना जामो, आजकल की कड़ै जामै सै, पहलड़ी 12-12 जाम्या करदी, वे 12 औलाद नै संभाल्या करदे। वे 12-12 जाम्या करे थी ना, उनका 12-12 किल्ले भी होया करे थे। नू कोनी अक जितना खा रहे उतना ही चाटण लाग रहे हैं। रहण दे नै, आजकल आळियां नै एक एक जामदे नै जी दुखी पावै सै। किल्ले किल्ले करवा दो थारे तो नाम, आंदे के साथ बाळक पाछे जाम के दियो अगले नै। सब करावे है, तम कौन सा न्यारा कराओगे? और कराओगे जद देखी जागी। मन्नै तो नू लागे है जितनी भी एक दो डिबड़े जमीन की है नी, सारी की सारी इस राजबीर पे फूकोगे तम। मैं तो फूकूंगी, तेरे पै होंदा हो ना वो कर ले। अर मेरे छोरे पै दांदा गेरण की कोई जरूरत नहीं सै, वो तो पहले ही बेचारा रह जा है। किते कोनी रहंदा, सारे के सारे ड्रामे करो, ना तो तू मरदी है ना तेरा छोरा मरदा। जी में तो इसा आवे है जहर घोल के दे दूं रोटियां में, लागूं इनकै नौकरानी। राजबीर, क्यों भड़क ले रहा भाई? जै इबका काम नहीं बण्या तो आगे बण जाएगा। कौन सी तेरी उम्र लिकड़ गई? किसी बात करे यार संदीप, कै बार तो रह लिया मैं, इब काल काम ना बण्या ना तो नू मान ले फिर बणा ही कोनी। भाई, वो हलाणा तोड़े, मेहनत करे, मेहनत का फल मिलेगा, ठीक सै। वो ताऊ भी कह था मेरे ती, घणी भड़क ले रहा है भाई, ना खांदा पींदा ढंग से रह, तेरा ढब्बी है, समझाइए। एक बताऊं, बाळक 10-10 साल मेहनत कर ले हैं, जब भी काम कोनी बणदा, अर रुपये भी दे दे हैं, ठीक सै। संदीप, लगते 5 साल हो गए मन्नै, 3 बजे स्टेडियम में जाऊँ हूँ और 8 बजे आऊँ हूँ। तो या मेहनत करण लाग रहा है ना, या कामयाबी तेरी ले आवेगी। भगवान पे भरोसा राख। भगवान पे कितनाक भरोसा राखूं यार संदीप? यार दोस्त सारे मजाक उड़ाण लागे, मेरे तै छोटी उम्र आळे भी लागे नौकरी, मैं रह गया। अरे कोई बात कोनी, ठीक सै, उनके कर्मा का उननै मिल गया, तन्नै तेरे कर्मा का मिल जाएगा। भड़क ना पाले, या भड़क में ना पागल हो जाएगा, जिंदगी और बर्बाद हो जाएगी। के बात होगी? किम्मे कोनी, बस यूं बैठे थे। ठीक है तो राजबीर भाई, मैं चल लूँ भाई, हैं? अरे बैठ्या रह, कित जागा? ना, तम कर लो बात यार, मन्नै और भी काम है, एक बार तो बैंक में जाणा है। चल ठीक है, जा आया फिर तू। हाँ, ये फसलां का बीमा होना रहा ना, यो कटवा आऊंगा भाई। ठीक सै, यो काम भी कराणा ही है। के बात करण लाग रहे थे तुम? अरे हम तो वो ही नौकरी वाली बात करां थे, और के, ब्याह की बतलावां थे। कोनी बणी फिर नौकरी की बात? बणी कड़ै, फिजिकल देण गया था, उसमें भी रह गया। अच्छा, तो फिर मेरे घर के तो ना मेरा रिश्ता देखण लाग रहे हैं। किसी पागल बात करे है, उन्हें मना नहीं सकदी। कोना मानते। एक साल का टेम मांग ले, ठीक सै, इतना मैं आराम तै नौकरी लाग जाऊंगा। तो कोना मानते, मैं कितना क मनाऊं? 2 साल हो गए तन्नै तो नौकरी लागते लागते। इब कितने क दिन डाटूं नै, कोनी मानते इब। मेरा तो कॉलेज भी पूरा हो लिया। तो यार श्वेता, मैं के करूं? मेरी मेहनत में तो कसर कोनी, ना नौकरी मिलदी तो मैं के करूं? तो मैं कौन सा तेरे तै नू कहूँ हूँ, अक नौकरी लागेगा तो ए मैं ब्याह करूंगी। नौकरी लाग जाइए बाद में, पहला ब्याह कर ल्यां। ना, मैं तो नौकरी लाग के ब्याह करूंगा। जब नौकरी नहीं लाग गया तो तन्नै के खुआऊंगा काल नै? मन्नै के या डिमांड राखी है तेरे आगे, अक नौकरी लाग गया होणा चाहिए? तेरी खुद की मर्जी है या। अगर तन्नै ब्याह नहीं करणा तो साफ साफ नाट ए दे, नौकरी का भी क्यों बहाना बणावे है? क्यों बावली बात करे यार, तन्नै बेरा है मैं तेरे तै कितना प्यार करूँ हूँ। मन्नै सारा बेरा है, ब्याह की बात आया करे ना जब्बे दिख्या रै प्यार तो, अर इब दिख लिया मन्नै तेरा प्यार। तन्नै के लागे है मैं टाइम पास करूँ हूँ? टाइम पास ना करदा। टाइम पास ए है यो, और के है? तू अपने घर क्यां तै बात कोनी कर सकता के? के बात करूँगा इबे, घर के भी नू कहूँगे, इबे नौकरी लागण की उम्र है अर तू प्यार जाल में फंस गया। अच्छा, खुद पे बात आवे तो तू नू कह, घर क्यां तै के बात करूं, अर मेरे तै तू बड़ी कहण लाग रहा, समझा ले अपने घर क्यां नै, मैं किस बात तै समझा लूं? तो मैं नू थोड़ी कहूँ हूँ, तू नू कह दे मैं किसे प्यार में फंस रही हूँ, नू कह दे कोई कोर्स करूँगी अर 2 साल लागेंगे, आपे टेम मिल जाएगा। ठीक है, मैं ना कहती मेरे घर क्यां तै कुछ, अगर तेरा जी करे ना तो बता दिए, ना तो मैं मेरे घर क्यां नै साफ साफ जवाब दे दूंगी, वे जित ब्याह करेंगे ना कर देंगे, मन्नै कोई ऑब्जेक्शन कोनी। राजबीर, तू कहवै था ना, कोई नौकरी लगवांदा तो मिलवा दे भाई, मेरा काम बन जाएगा। यो भाई है, इन्नै बहुत बालक लगवा रखे नौकरी। 15-16 तो लवा दी भाई। अच्छा भाई। हाँ। फिर कै एक रपी ले हो? भाई, रपिए तो संदीप तै मन्नै बता दी थी। यो नू बोल्या अपना यार दोस्त है, हूँ तो लेवा 3 लाख रुपये, ठीक सै, 2.5 लाख रुपये दे दिए भाई, काम चल जाए तेरा। नू है भाई, म्हारा इसा ही ब्योंत सै, अर थोड़ा जायज लगा लिए। अरे मन्नै आप थोड़ी राखणे हैं यार संदीप, मन्नै तो आगे देणे पड़े हैं। यार आगे भी वाए बात सै, सेटिंग करनी पड़े है। मन्नै दे हैं बस सिर्फ 10% इसका महत्व है, ठीक सै। अर 2 लाख लेऊंगा पहला, 50,000 दे दिए बाद में ज्वाइनिंग पे। सही कहा यार, देख कै बार रह लिया, काम बण्या तेरा आज तक? बना भी कोनी भाई। एक बात बताऊं ईमानदारी तै, कितने धक्के खा ले, कितनी मेहनत कर ले, बिना सिफारिश बिना किमे ही कोनी आजकल। आजकल रुपया बिना भी काम कोनी बनता। जब जावां दफ्तरां में, जांदे नू कहेंगे, "ले इतने दे दे," नहीं तो नू कहेंगे, "चल बाहर नै।" फिर काम तो पक्का होगा ना? हाँ, काम पक्का होगा। और बोल, कोई दिक्कत कोनी। ठीक सै भाई, किते ठा ठू के देवांगे तन्नै, नौकरी लाग गया बिना तन्नै बेरा है भाई। अरे पूरे कर लेगा, अच्छी बात करे यार। अरे नहीं। 6 महीना में पूरे हो जाएंगे भाई तेरे, ठीक सै। एक बार बात सै, ब्याज ब्याज लगेगा तेरे। एक बात बता, कै दिन हो गए तन्नै धक्के खांदे? सही बताइए। 5 साल हो गए भाई। 5 साल हो गए, बोल। अर मेहनत थोड़ी करी है? मेहनत सारा दिन नू मान ले स्टेडियम में रहूं हूँ। फिर यार दोस्त बराबर के लागे सारे? छोटे भी लाग लिए मेरे तै तो। फिर क्यों लागे? तन्नै कदे देखी है चीज? यार जो तै आपका मुंह तै इसनै नू कही है, मेरे तै छोटे भी लाग गए, नू लाग गए हुए। आगे किमे न किमे भाई साहब मुंह मारने पड़े अगले रुपये, ठीक सै, जद काम चालै है। शराफत में काम ना तो चालै अर ना चालै, अर जै रह किस्मत का भरोसा है, तो भाई तेरी अपन जरूरत भी कोनी भाई, मैं तो और किसे बालकां नै लुआ दूंगा। ना, इसा बालक कोनी, मान जाएगा यो। अर नू बता राजबीर, 5 साल हो गए इतना मेहनत करदे, तू गया भी है किते, किसे ती फार्मां के भी भरे हैं, के में और भी खर्चा, तेरा 5 लाख तो ऊपर लाग लिए होंगे। अरे 2.5 लाख रुपया में काम बनना रहा यार। संदीप, जब्बे तन्नै मैं भाई साहब धोरै लेके आया हूँ। कोई दिक्कत कोनी, टेंशन फ्री होके ना आ जा, जितना जल्दी पीसे भाई लेके दे देगा ना, काम तेरा फट दे बन जाएगा। ना, पीसे तो भाई साहब एडवांस से दे दूंगा आपनै, चिंता ना करो। बस दे दिए। काम पक्का होना चाहिए। काम पक्का होगा, कोई दिक्कत नहीं। जब कह संदीप जाणै है ताऊ यार, अच्छी ढाल। मैं ऐसा तो है कोनी भाई, तेरे 2.5 लाख रुपया चक्कर में गाम छोड़ के भाज जाऊंगा। ठीक सै, अपना तो बिजनेस है, 10% अपन लेने हैं, आप पहला खुली कहो। ठीक सै भाई साहब, आ जाओ संदीप, चलेंगे। ठीक है भाई, 2-4 दिन में पहुंचा देगा रुपये। परसों जाऊंगा फिर मैं, दो बालकां का और करवाना है। परसों? हाँ। परसों सवेरे ती करवा देंगे जुगाड़ की। हाँ, दिन में जाऊंगा, परसों करवा दी सेटिंग। ठीक है। ठीक है भाई। करांगे भाई। ठीक है भाई। देख राजबीर, मैं तेरे तै अपनी टूम देण तो लाग रही हूँ, लेकिन ये टाइम पे वापस आ जानी चाहिए। भाभी, तू चिंता ना करे, अगले नै जमा पेटा भर राख्या है, नू कह है, तू नौकरी लाग जाएगा पक्का, अर नौकरी लाग गया तो ये अपनी टूम छुटवा लेंगे। ठीक सै या बात तो। कितने साल हो गए तन्नै मेहनत करते करते, म्हारा भी कालजा फूकै है। मैं भी नू चाहूँ हूँ कि दो पैसे कमावे तू अर इस घर में लगावे, लेकिन ना, तो लगने में ही नहीं आंदा। के बेरा के लेके मानेगा। किस्मत खराब थी भाभी, अर अगला तो नू कह है, सिफारिश बिना काम में कोनी बनदा, ज्यां तै कोनी लागदा तू। जब मन्नै बात करी है, ना तो मैं सिफारिश की साफ नाट्या करदा, मैं कहा करदा, मैं मेहनत करूँ हूँ, खुद लागूंगा। वा बात तो मन्नै भी मान ली कि तन्नै मेहनत तो दुनिया भर की करी है, दिन रात किताबां में मंडा पड़ा रह्या, लेकिन वा कोई काम तो कोनी आई ना। फेर भी सिफारिश तो लगाणी पड़ी अर पैसे जाणे पड़ रहे घर के, हैं? कागज तन्नै ऊँ दे दिए घर के, अच्छी बात थोड़ी है ये। बाकी कोई बात नहीं, हमें भरोसा सै तेरे पे, अर तू म्हारे इस भरोसे पे जीत के दिखावेगा। भाभी, मैं तेरा एहसान कुकर तारूंगा? देख, तन्नै मेरी मजबूरी में साथ दिया है। एहसान तो छोड़ परे तू, बस तू म्हारा इतना एहसान कर दे कि तू चार पैसे कमा कर इस घर में दे दे, ताकि म्हारे ऊपर तै जिम्मेदारी उतर जा। रोज की रोज घर में कलेश होवे है, कदे किसे बात नै लेकर, कदे किसे बात नै लेकर। मन्नै तो या चीज अच्छी कोनी लागदी है। तू चिंता ना करे भाभी, मैं नौकरी लाग्या ना, अपणे सब क्यां की मौज हो जाएगी अर थामी नै थोड़ा सा भी दुख नहीं होण दूं। इतना ही भरोसा है तेरे पे कि तू नौकरी लागे पीछे नै अपणा रंग ना पलटे। जे तन्नै रंग पलट लिया ना राजवीर, तो अच्छा कोनी होणा का। तुझे पता है कि तेरे वजह तै तेरा भाई हर एक तै दुश्मनी लेण लाग रहा है। किसी बात करे भाभी, मैं थारे बाळकां समान हूँ, अर बाळक कदे अपणे माँ बाप तै अलग होया करे? ठीक सै, जा, अर टाइम पै आ जाइए। ठीक है भाभी। अर बताइए मन्नै के बतावेगे वे। भगवान जी, दे तो दी मन्नै इस अपणी टूम, बस यो कामयाब हो जा किसी तरीके तै। मैं बर्दाश्त नहीं करूंगी अगर घर के कागज अर या टूम नू चली गई। कितनी बार कहूँ इनतै कि चलो अपणा न्यारा ढूंढ बसा लेंगे, जाओ भी तो कोनी किते भी, उरे ही मरे है, उरे ही रहवे है कि ना इकट्ठा रहूंगा। इकट्ठे में रह के बेरा है, लेण देण करणा पड़े है, चाहे कितना भी मरणा आ जा, लेकिन यो इंसान कोनी माने। सही कहे सविता तू, आपां नै ब्याह कर लेणा चाहिए। क्यों, मन्नै देख लिया, सारे हाथ पां मार लिए, नौकरी तो कोनी मिली मन्नै। बस इसे बात खातर बुलाई थी के आड़े? उस दिन तेरे आगे नुए रोऊं थी, अक चल ब्याह कर ल्यां, जब तो तू मान्या कोनी, इब कोई फायदा कोनी। कोई फायदा कोनी? इब के हो गया इसा? मेरे घर क्यां नै मेरा रिश्ता कर दिया। उसे दिन बताऊं थी ना, अक मेरे घर के मेरा ब्याह करण की कह हैं, तो इब मैं उन तै ऊपर होकर कुछ ना कर सकती। तेरे पे तो भरोसा करके देख लिया मैंने एक बार। तो रिश्ता ए तो करया है, के बात होगी? आपां भाज चालांगे। पागल हो रहा है के? इब मतलब तेरे खातर मैं अपने घर क्यां की बेइज्जती करवा दूं? नू चाहवे है के तू? जिस टाइम पे तन्ने मेरा हाथ थामणा चाहिए था, उस टाइम पे तो ना थाम्या तन्ने। इब तू नू सोचा कि मैं घर क्यां की इज्जत तार तार कर दूं, हैं? तू मेरे तै प्यार ना करती के? प्यार तो बथेरा करया करती, पर तन्ने तो फायदा ही ठाया हमेशा। तू तो अपने घर क्यां तै बात करण जोगा ना होया, मैं ही बेशरम बनूंगी के हर बार? तो ईब कर लूंगा ब्याह, ईब कौन सी पछेत होगी? मेरे खातर तो पछेत ए होगी, ईब मैं ब्याह ना कर सकती, मान चाहे ना मान। सविता, या बात तो तन्ने माननी पड़ेगी। अरे इसे टाइम पे साथ ना छोड़े, जब मन्ने तेरी सबतै ज्यादा जरूरत है। तो मन्ने इब तेरी कोई जरूरत कोन्या, कर ले इब तन्ने जो करना तेरी लाइफ में। कित जाओ हो? खेत में जाऊँ हूँ, और कड़ै जाऊँ था। के लेण जाओ खेत में? क्यों? क्यों के था? तेरे भाई तै टूम दी थी मन्ने, अर घर के कागज भी ले गया था वो, सारे पैसे मरवा दिए उसने। तो फिर मन्ने कही थी। तन्ने कही थी? मतलब मैं पागल हूँ, मन्ने उस पर दया करके पैसे दे दिए, हैं? तो मन्ने नू बता, लड़न आई के मेरे तै? कि चले गए तो चले गए, कर भी के सकां हाँ? मैं लड़न नहीं आई हूँ, मेरी टूम दुआ, कित तै लेके आ, मन्ने कोई मतलब कोनी। कड़ै तै लेके आऊँ, हाथों हाथ थोड़ी बना है, आराम तै बनवा लिए। क्या सोच रहे तम? एक आधी टूम थी के? गले का सेट था, जो काना की झुमकी दी थी नानी ने, वे थी, घणी चीजां थी उनमें, ठीक सै? तो खेत की फसल आओगी ना, कढ़वा के मैं तेरे बनवा दूंगा। मन्ने नहीं बेरा, मन्ने आज के आज मेरी टूम चाहिए, या तो मैं रहूंगी इस घर में, या फिर अपने खेत राख, ठीक? अपने खेत बेच के मेरी टूम दे बनवा के। तेरा भाई मर क्यों नहीं जांदा वो, मौत क्यों नहीं आ जांदी उसकी? जे वो मर जा ना, तो म्हारा पीछा छूट जा कम तै कम। तो रजनी, नू बता, हथेली पे सिरसा मारी कदे होई है के? कदे कोनी हो, ठीक है, नाश से नाश होवे है जो इसे इसे भाई पैदा हो जाए हैं। और मैं तो नू कहूँ, कल का सूरज देखे ही ना तेरा भाई, मर जा वो, उसकी मौत आ जा। फालतू ना बोले, एक तो घणी बोल गई है, बताऊँ हूँ, ये वर्ड ना बोलो उसके बारे में। जान तै प्यारा हो मन्ने। कोई जान तै प्यारा कोनी, ठीक, मैं तो नू चाहूँ कि तेरा सारा का सारा खानदान एक मिनट में मर जा, क्योंकि इन्हां नू तो दिखदा कोनी अक दूसरे दुख में किस तरह रहण लाग रहे हैं। तू एक काम कर, अड़े तै थारे घर नै जा, मन्ने कोई जरूरत कोनी तेरी, चल। मैं तो इसे घर में रहूंगी, और अगर जो जाऊंगी भी ना, तो अपनी टूम लेकर जाऊंगी, नू कोन जाऊं, ठीक सै? तो इब सुन ले मेरा फैसला, टूम कोनी बनवाऊं, ठीक? तन्ने जो करना हो ना, वो कर लिए। टूम तो मेरी बनेगी, सीधे हाथ नहीं तो उल्टे हाथ, घी तो निकले ही है, ठीक सै? या तो मेरी टूम ला दे, या फिर बताण लाग रही हूँ, ठीक कोनी होवेगा, ठीक है? और जिस भाई ने तू नू कहे ना, घमंड सै, घमंड सै, उसे भाई ने तेरा नाश कर दिया, यो ढूंढ बेच दिया, काल ने रोड पर रखेगा के, बालक होवेगा, कित रखेगा तू बालकां ने? फिर क्या हो गया तो, किराए पर रह लेंगे। किराए पर रह लेंगे, या इज्जत सै। मेरे बाप ने यो ढूंढ देख के, थारा किल्ले देख के जद ब्याह करे था, नू कोनी अक थम नंगड़ हो जाओ। तू फालतू की भड़क ना करे मेरे, ठीक सै, चल। होगी मन की चाही, मर गया यो। मैं तो नू चाही थी कि यो सच में अपनी जान दे दे। न्यूए चाहवै थी तू तो, अक यो खु जा धरती पे तै। गया यो तो, इब लोट लिए सारा आंगण में का। करवा लिए तेरा नाम जमीन या, किल्ले भी, घर भी। माँ, मैं नू कोन चाहूँ। गुस्से में तो सभी बोल दिया करें। अगर यो मेरा लाडला ना होंदा, तो नू बता मैं इसते अपनी टूम देंदी क्या? टूम तो बेरा ना किसका दबाव तै दी थी तने। अर मैं पहले कहा करदी, छोरा ने बचा कर राख ल्यो रे, राख ल्यो। तो बेटी, कोई सहनशील हो और कोई गुस्सैल, यो मैं बात करन मान गया। ताऊ, ये फूट की कोनी रोया किते भी। किसी बात का दुख होया ना, मैं भीतरे भीतर घोट लिया बात है, पर नू कोनी कही, मेरा या दिक्कत है, या परेशानी है। मैं इसका खास दोस्त तो आया था, मेरा आगे भी कोनी बताया था किमे भी। संदीप, जिद तेरे ती कही थी मन्ने, अरे एक बार राजवीर तै बात कर ले, मैं घुटा था यो। तो मैंने समझाया था। ठीक है। राजवीर, उठ ले ना एक बार। तू देख इसका हाथ ना लावे। सारे के सारे इल्जाम तेरी भाभी पर लगाण लाग रहे हैं। खड़ा हो ले एक बार। अर यो क्या इल्जाम हटा देगा इब? तन्ने जो करे हैं उसी सजा मिलेगी तन्ने भी। ताई। होगी राजी इब तो? माँ, मैं ऐसा कुछ भी नहीं चाहूंगी। एक गुस्से में बोले हुए शब्द मेरे सच्ची ना मानो। इन्हां बतेरी मेहनत करी बेचारा ने, फिर भी थारा न्यू सबर नहीं होया, ले लाग जाएगा किते। तेरा के बिगड़्या? अरे ना लागदा तो मेरा बेटा घर में तै रह जांदा। ए ताई, इसका किस्मत में नौकरी कोनी थी। ये दिन रात मेहनत करी बेचारा ने। अर ताम भी राजी थे, म्हारा बरगे भी राजी थे। ले भाई, नौकरी लाग जाएगा, जिंदगी बन जाएगी। पर बेचारा किस्मत में कोनी लिख रखी, हंगा किसका जावा है? राजवीर, खड़ा हो ले एक बार, अपनी भाभी की सारी बात माने है, एक और मान ले। भाभी, थोड़ा हौसला रखो। अर ताई, तो क्यों लेट करा हा? देख, बाहर आदमी भी बाहर देखा है तेरा दाह संस्कार का। बेटा, नौकरी ना लगदा तो किते दिहाड़ी मजदूरी कर लेंदा। भाई, बाहर देखा, बाहर तो। चलो, करो दाग की तैयारी। चलो, वो तो हो लिया, अब तो देखने वालों ने शिक्षा दे दो। चल, खड़ा रह। बन किस चाले का बंगड़े सुत्या पड़्या। राम राम जी सारा ने। आपने या वीडियो देख ली तो हमने इसमें या चीज़ दिखाण की कोशिश करी है, अगर कोई बच्चा पढ़ लिख के नौकरी लगने की तैयारी कर रहा है और वो नौकरी ना लागे, तो आखिरी ऑप्शन यो नहीं होता कि वो अपनी जान दे दे। इंसान दिहाड़ी मजदूरी करके भी गुजारा करे है। अरे वे भी तो गुजारा करे जो रोड पर पड़े हैं, क्या वे अपनी जान दे दे? देख, उनके बच्चे तो कदी स्कूल में भी नहीं जाते हैं, और जो उनसे घर में पढ़े लिखे, माँ बाप इतनी मेहनत तै उनकी पढ़ाई करवावे, के बेरा कित कित तै पीसा लेके आवे वे, लेकिन बच्चे नहीं समझते। बच्चे क्या करे हैं, अगर एक बार फेल हो गए, दूसरी बार फेल हो गए, अगर उनका बिल्कुल ही पत्ता साफ हो गया कि हम नौकरी लगी कोन सकते, तो वे अपनी जान दे दे। देखो, म्हारा यो मकसद कोन था कि थम अपनी जान दो, यो हमारी शिक्षा देणी कोन थी। म्हारी शिक्षा या देणी थी कि थम जान ना दो, अपने माँ बाप का गुजारा करो, किस तरह भी करो, चाहे दिहाड़ी मजदूरी करके करो, लेकिन कदी भी मरने के रास्ता ना टोहो। और माँ बाप भी इसे नहीं होने चाहिए भाई, बालक कामयाब ना हो तो उन्हें ताने देवे, वो मरण पर मजबूर करें। हाँ। ऐसा नहीं करना चाहिए माँ बापां ने भी, क्यों बच्चा के बस की बात ना होंदी। आजकल रुपया तै नौकरी मिले है, गरीब का बालक तो नौकरी लगदा ही कोनी। लगदा ही कोनी। उनके धोरै रुपये ना हो तो कड़े तै दोगे भाई? हाँ भाई, मैं भी एक बात कहना चाहूँ, आजकल ये रिश्वतखोर हो हैं, न्यू कह देंगे मैं नौकरी लगवा दूंगा, 5 लाख दे दे, 10 लाख दे दे, इन पर भरोसा नहीं करना चाहिए। आपां तो आँख मीच के रुपये दे द्यां हां, अर 2 महीने पाछै पांदा कोनी, न्यू नहीं बेरा उसका अता पता कित का के है। आपां तो रुपये भी गए अर नौकरी तै भी गए, कुछ नहीं भाई। वो क्या करें, सांप के जाए पाछै लख चीर पीटी जाओ, के फायदा है, पाछै रोण का कोई फायदा कोनी। नौकरी लाग गई तो अपनी मेहनत करो भाई, ठीक है, मेहनत का फल मिलेगा तभी ना। सही बात है। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।